माशाअल्लाह अज़ादान सैयद शुहदा अटोलो अज़ादारों का रिक्वेस्ट है जब मजल के फलसर होने वाला हो माशाअल्लाह दो अज़ादार फलसर होने वाला जियो अज़ादारों माशाअल्लाह
माशाअल्लाह बराए ताजील ज़हूर इमाम ज़माना बुलंदतर सलवात کربلاس مردی هنوز چشم به راه جواب ماست یک کربلا مقابل هر انتخاب ماست تصمیم هر در اول هنگام روشن است